अरे अब उठ न रे सारा डौकी, अउ कतेक टाइम ले सुतबे? 12 बज गे। बस आगे सारा, नहीं तो काय पता ये रे। आज रात भर पाद पाद के खीख कर देच। पेट ह डबक गे हे तइसे लगत हे जी, गुड़गुड़ गुड़गुड़ करत हे। अउ हौर हौर कर, देला खाहूं दोला खाहूं कहिके, त नहीं होही। काय खाए रहे वो? खीखा कन ले बस्सावत हे। अरे वही रात कन के भजिया समोसा ताय। अउ खा तेलहा तेलहा चीज ला। अब कइसे करव जी, पेट ह बिगड़ गे त। का कइसे करबे रे साले, नहीं तो उठ चल भात साग रांध, भूख लागत हे कस के, 12 बज गे हे, अभी ले दांत के ऊपर सुते हस। रोगहा डौका, मोर तबियत ह खराब हे, मैं भात उत नी रांध के दे सकव कहत हव ना। जा तोर दाई ला कहि दे, रांधही। मोर दाई ददा मन खेत गए हे बूता करे ला, भूखन प्यासन अभी तक भात साग लेके गए नहीं हे उंकर बा। अब तैं ह साले अभी नहीं रांधव कहत हस, जा दाई ला कहि दे कहत हस। अरे त मोर तबियत ह खराब हे ना, मैं नहीं रांधे कूटे सकव, अउ दाई मन खेत गए हे त जा तैं ह रांध। बह रे साले, मैं ह रांध कूट डरतेंव, त तोला काय करे बर बिहाय रहितेंव रे? दिन भर साले पदाई करत हस। जा दौड़ हग के आबे। मैं ह हगे जात हंव, तैं ह भात साग रांध के रखबे। अब कइसे करिहंव साले ला, मोई ला भात साग रांधे ल लगही रे भाई। रांधिहंव साले गिल्ला गोटा, अउ काय करिहंव। आ धई कस के काबर मारत हस बाबू? चुप साले, काबर मारत हस बाबू, अइसे कहा रहत हस? 12 हर बज गे, भूख के मारे कलथ गेन एती, काम बूता करे गए हन, भात बासी लेके आए नहीं हस। अउ काबर मारत हस बाबू करत हस? भात बासी अभी ले चुरे नहीं हे गा, त काला लेके आहूं? बह रे सारा नहीं तो, एतेक टाइम ले काय करत रहा रे? त भात साग ला नहीं रांधे हा? ये दद्दा, अभी ले तुमन भात साग नहीं रांधे हा? काय करत हे रे तोर डौकी एतेक जुहर ले? काय करही वो, दिन भर पदाई तो करत हे ढोए ढोए, पेट ह बिगड़ गे हे, डबक गे हे कहत हे वाय। मैं भात साग नहीं रांधे सकव कहत हे। काय होगे जी, आई? काय कंझट होथे वो सो? कछु नहीं होथे वो, दाई बाबू मन आए हे खेत ले। मोर पेट ह थोकन डबक गे हे दाई, तुही मन भात साग रांध डरव। कइसे बिना कपड़ा के आ गया वो? कस रे बेसिया, तोला कोनो नहीं सिखोए हे तोर दाई ददा मन? बिना ओन्हा कपड़ा पहिने ससुर के आघू म आ गया। काय करव दाई, हगई मुतई के मारे ना होश नहीं हे वो।